जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन हा? आशा करथव आप मन सब बढ़िया होहू। अभी आगे हवय हमर हिंदू मन के सबसे प्रसिद्ध त्योहार देवारी के तिहार, जेन देवारी, एमा 5 दिन के त्योहार मनाथन। त आज हरे धनतेरस, त आप जम्मो संगवारी मन ला धनतेरस के गाड़ा गाड़ा बधाई। अउ मैं बनात हँव माटी के दिया। तो धनतेरस पूजा के तैयारी हो गे हे संगवारी हो। अब मैं हा चौक पुर लेथव अउ एमा हमन ह 13 ठन माटी के दिया जला के पूजा करबो। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत करत हौं संगवारी हो। अउ आप जम्मो झन ला ए 5 दिन के दीप उत्सव के गाड़ा गाड़ा शुभकामनाएं अउ बधाई। त आज हरे 5 दिन के तिहार म पहिला दिन के तिहार धनतेरस। त ए दिन कुबेर देवता अउ धनवंतरी माता के पूजा करे जथे। त हमन ह एदे घर के दुवारी म चौक पुर के 13 ठन माटी के दिया बना के रख लिए हवन अउ पूजा कर लिए हवन। अब आज हरे संगवारी हो 14 नवंबर, जेला हमन ह बाल दिवस के रूप में मनाथन। त मैं ह लइका मन के लिए बनात हवं पार्ले जी बिस्कुट के केक। त एकर बर मैं लिए हूँ पार्ले जी के चार ठो बिस्कुट के पैकेट, इनो, दूध अउ शक्कर। अब मैं ह बिस्कुट अउ शक्कर ला पीस लेथव। अब पीस के ले लिए हूँ, अच्छा से मिक्सी म पीस लिए हूँ। अब एमा मैं डालहूँ थोड़किन पानी। पानी डाल के घोल लेबो संगवारी हो एला। तहाने एमा मैं ह डालहूँ थोड़किन दूध अउ सबो ला बढ़िया से मिला लेबो। अब एमा मैं ह डालहूँ खाए के तेल, थोड़किन डालना है खाए के तेल। ए बहुत सरल हे संगवारी हो, खाए म भी बहुत स्वादिष्ट लगथे, त आप मन ह घर म बना सकथव। एला एके दिशा म फेंटना हेबे बढ़िया से। अब मैं थोड़किन देर के लिए ढक के रख दिए हूँ अउ कढ़ाई चढ़ा ली हूँ। त कढ़ाई म मैं डाले हूँ नमक अउ ओमा रखे हूँ छोटकिन बर्तन, जो टिफिन के ढक्कन हरे। अब मैं ह ए प्याला ले लिए हूँ कटोरा, तेमा तेल लगात हूँ अउ एमा डालहूँ मैं थोड़किन मैदा, जेकर ले जो हमन ह घोल बनाए हेबन बिस्कुट के, ओ झन चिपके। त ए मैदा ला मैं ह बिछा लिए हूँ बने से। अब घोल म डालबो इनो, एक पैकेट इनो डालत हौं चार पैकेट बिस्कुट के घोल म। अउ एमा डाल देंगे थोड़किन दूध। अब एला बढ़िया से अउ एके दिशा म फेंट लेबो। अब ए घोल बढ़िया से बन गे हे, त एला बर्तन म डाल लिए हूँ। अउ कढ़ाई ह घलो गरम हो गे हे, नमक ह, त एमा ए बर्तन ल रख लेथों। अउ 40 मिनट के लिए एला पकाएंगे कम आंच म। अउ ये देखो, बढ़िया से केक बन गे हवय। अब एला दूसरा प्लेट म पलट लेथन। अउ थोड़किन थपेड़बे त बढ़िया से निकल जथे। अब एला मैं ह सजा लेथों जेम्स, जो लइका मन के खाए के जेम्स आथे ओमा, अउ डेयरी मिल्क चॉकलेट म। ज़्यादा सजावट नइ करे हूँ संगवारी हो, एकदम सिंपल से हावय। काबर आज दिवाली घलो हरे, तो काम बहुत ज़्यादा हवय। अब ये केक बन के तैयार, अउ सिंपल से मैं हा डेकोरेशन कर लिए हूँ, अउ लइका मन घलो आ गे हवे। त सबो लइका मन नइ आए रिहिस संगवारी हो, अतनी झन बस आए रिहिस हे, तभे मन करत हे केक कट करत हे। Happy Children's Day। त सब लइका मन ला हैप्पी चिल्ड्रंस डे, बाल दिवस के बहुत बहुत शुभकामनाएं। अउ लइका मन बहुत खुश रिहिस हे, मैं एमन ला बुलाए रहे हूँ त। अब एमन ला मैं ह एक एक करके केक खिला लेथव संगवारी हो। चलो देखो उधर, दादी तरफ, पास वाले मंदिर। आज ये चिल्ड्रंस डे के छोटकिन वीडियो हरे संगवारी हो, आप मन ला कइसे लगही कमेंट म जरूर बताहू। ज़्यादा कुछ तो नइ कर पाए हवों, थोड़किन से लइका मन ला खुश करे बर जितना बन सकिस उतना करे हवों। अउ सबो लइका मन घलो नइ आए रिहिस हेवे, काबर आज दिवाली के तिहार हरे, त अतनी लइका मन बस आए रिहिस हेवे। अब मैं सब लइका ला केक खिला लिए हेवों, अउ एमन ला मैं हा नॉर्मल से इसने गिफ्ट दे रहे हूँ, पेन, पेंसिल, चॉकलेट वगैरह। और कौन बचा? कौन गाना गाए? अबे लइका मन एक एक करके आप मन ला कविता सुनाही संगवारी हो, तो लइका मन के कविता कैसे लगिस, कमेंट मा जरूर बताहू। बहुत ही खुश रहिस संगवारी हो लइका मन हा। मैं हा तो एमन ला दोपहर म बुलाए रहे हों, फेर एमन हा सुबह के आके रहिन हवे घर म। इसका जीवन पानी है, हाथ लगाओ दल जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। क्लैपिंग करो, चलो। Twinkle little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky. Clapping. मछली पापा ने पकड़ो, मम्मी ने काटा, दादी ने पकाया, भैया ने खाया, बड़ा मजा आया। क्लैपिंग। चलो। लाल टमाटर, लाल टमाटर, मैं तुझको खा जाऊंगा। अभी न खाओ, अभी न खाओ, कुछ दिन में पक जाऊंगा। क्लैपिंग। हाथी राजा, हाथी राजा, कहाँ चले? सूंड हिलाकर कहाँ चले? कभी मेरे घर भी आओ ना, हलवा पूड़ी खाओ ना। आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोली चटर पटर। क्लैपिंग। चलो, हैप्पी children's day. Children's day. बुआ, इसको पेंसिल क्यों नहीं दी? वो पढ़ने नहीं आती है ना। Happy children's day. उधर तो देख सामने। तो छवि, हैप्पी। अच्छा, मिला है। बोलो, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। तू ही जला पहले। जल्दी आ। इधर, हट जा। उधर लेके जाना ना, मेरा हाथ पकड़, तू यहाँ पे तू। पकड़। इधर जला। इसको हटो तो। मेरे को जलाने के लिए भी बोलती है। मेरे पेंसिल को। इधर मत लाना, छटक जाएगा। लइका मन के खुशी अउ उत्साह कइसे लगिस संगवारी हो, अउ आज के छोटकिन से वीडियो दिवाली अउ ये चिल्ड्रंस डे, बाल दिवस के वीडियो आप मन ला कइसे लगिस, कमेंट मा जरूर बताहू। अउ बढ़िया लगे होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। त मिलबो दिवाली के एक स्पेशल से वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।